एक बार एक बीरबानी का बालक हुआ था, मेडिकल में चला गया, डॉक्टर तै न्यू बोला, "भाई बात सुन, घणा खुड़का करने की जरूरत ना, जब बालक दो खुड्डा हो जा ना, तो मन्ने चुपचाप एक इशारा दे दिए, के छोरी हो जा तो न्यू कह दिए फेल होगी, छोरा हो जा तो न्यू कह दिए पास हो गया।" "ठीक सै।" डॉक्टर भीतर बड़ गया। ये वो माणस बाहर बाट देख रहा है, 1 घंटा सारा हो गया, सोच चुका है, दो खुड्डा कर डॉक्टर बाहर आया, बोला, "जी, बात सुनो।" "हाँ जी, हाँ जी, बताओ, बताओ।" बोला, "जी, ना तो फेल हुई, ना पास होया, छोरी चौथा कंपाउंडर आ गया।" एक बार भैंस का एक थण खराब हो गया, मालिक बड़ा दुखी, निरे डॉक्टर दिखा ली, निरे देसी वैदा दिखा ली, जो जी सब उसका कर दे, कर दे ही। फिर एक दिन टेंशन में बैठा करा, तो वो अच्छी छातड़ी, 2-2.5 लाख की भैंस, भाई अच्छी रान कटी। ते एक पड़ोसी आने वाला, ऊपर बैठा, बोला, "भाई, न्यू न्यू बात होगी।" बोला, "अरे, फलाने मंदिर में चला जा, उड़ै एक बाबा है, के तेरा राह काढ दे, बहुत तगड़ा बाबा है।" ठीक सै, ये बेगा सवार पे पर हाथ चला गया, चढ़ा गया, बाबा उधर बैठ गया। "महाराज आदेश।" बोला, "आदेश।" बोला, "क्यूकर आया?" बोला, "जी, भैंस का एक थण खराब हो गया।" बाबा बोला, "भाई, फलानी माता पर हाथ चढ़ाया?" "अक ना जी।" "फलाने धोरै गया?" "अक ना जी।" "किसे डेरे में कुछ दे के आया?" "अक ना जी।" "आड़ै कुछ दान धर्म करया?" "अक ना जी।" बोला, "छोरी चौथ के फेर थण बाबा खराब होगा, भैंस का ही होगा।" एक बार एक पाली का ब्याह हो गया, बहू आ गया अच्छी सुथरी, सुहाग रात का टाइम आ, दोनों लेट गए। एक कसाई ने मारा कड़मा बहू का हाथ है, और पाछे काम बांधा जाके भाई, खून खून। ये बहू उठी, "ए बेईमान, ए बेशरम, यार के मैं करनी दंगा थी।" खड़ा हो मारे बहू का लात, बोला, "भैणचोद 13 साल ती पलिया ने मेरा आड़े करया है।" एक भाई का ब्याह हो गया, रात ने 10-11 बजे ही दोनों अपने ऊपर छात पे जा बैठ गए। हंसता उसके बापू ने खाट घाल ली, क्यों बुढ़िया आदमी ने बहुत कम नींद आ रही। ये वे पहलवान बोला, बहू ने देख के, "अरे, तू इतनी सुथरी, तन्ने के कहूँ?" "कोई बात ना भाई।" फिर बोला, "अरे, तू इतनी सुथरी, तन्ने के कहूँ?" इतना उसका बाबू सुन लाया, 10-11 बाज गए। बोला, फिर कोई, "अरे, तू इतनी सुथरी, तन्ने के कहूँ?" न्यू करके कसाई ने 12-1 बजा दिया। ताऊ भी आड़े तला छोम हो गया। अले फिर कहने दे भैणचोद ने। उन्हें फिर कोई 12 बजे, "अरे, तू इतनी सुथरी, तन्ने के कहूँ?" तले तो उसके बाबू ने आवाज मारी कि "छोरी चौथ के सिरा माँ कह दे, और तला आजा, मैं आऊँ हूँ।" एक बार दो दोस्त कसूते पक्के, कट्ठे रहना, कट्ठे नहाना, कट्ठे धोना, लंगोटिया यार। उनमें ते एक का ब्याह हो गया। और फिर ब्याह के पीछे जो दूसरा कुंवार था, वो उसके घर आने जाने लग गया। आवा जावे, और उसकी बहू उसने देख कर उन्हें हंसण लाग गया, उन्हें देख कर हंसण लाग गया। ये एक दिन वो दोनों कट्ठे दारू पियो थे, तब कसाई बड़े टहना का बोला, "भाई रामफले।" "हाँ भाई।" "सच्ची कह दूँ?" बोला, "हाँ, कह दे।" बोला, "भाई, तेरी बहू चालू है।" "मैं?" बोला, "हाँ, चालू है।" बोला, "न्यू क्यूकर?" बोला, "भाई, मैं जब भी आऊँ ना, मन्ने देख के हंसण लाग जा है।" और बोला, "भाई, बात सुनी, बात न्यू ना हंसती।" बोला, "और?" बोला, "बात न्यू है, सुहाग रात वाले दिन तन्ने बोली, अक यो जो तन्ने मेरी गेल करया है, आज तो पहले तन्ने किसी और गेल करया था, मेरे मुंह ते तेरा नाम लिकड़ गया।" एक बै एसएचओ साहब सुबह सुबह आए और सिट्टां पै बड़ गए। बोला, "सब दिन पैदे जहाँ काम करते ना धाम करते, जाओ, कोई केस ल्याओ पकड़ के, खर्चा पाणी काढ देंगे।" गाड़ी भर के चाल पड़ी। ये सारे घाणे फिर ठेके आगे आगे, ठेके आगे एक दारू पिए पड़ा था एक आदमी, उसने ठा ले, "लो जी, यो मिला है।" बोला, "कोई ना, बैठाओ, बोला, इस हफ्ते की फाइल लाओ, जो जो कांड हो रहे हैं।" फाइल लाए, पढ़ के बोला जी, "फलाने गांव में चार भैंस चोरी हुई हैं।" बोला, "लिख दो इसके नाम।" फिर दूसरा बोला जी, "कल एटीएम पाड़ लिया।" बोला, "वो भी लिखो इसके नाम।" फिर तीसरा बोला जी, "परसों एक मोटरसाइकिल ठा ली।" बोला, "वो भी इसके नाम लिख दो।" बोला, "सारे मेरे नाम लिखा है।" फिर इतने में एक हवलदार भाज्या लाडू लेके। बोला, "जी लो लाडू खाओ।" बोला, "किस खुशी के?" बोला, "जी आपके घर छोरा होया है।" शराबी उठ के बोला, "यो भी मेरे नाम लिख दो।" एक बार एक फौजी भाई की भैंस नई दूध हो थी, इब लेके भैंस ने चाल पड़ा। आधे गाम में अर्र, अर्र, न्यू करता हांड गया, झोटा नहीं मिला। फिर आगे न्यू चाल के एक भाई तै बोला, "रे, इधर झोटा देख्या?" बोला, "हाँ भाई, जोहड़ में पड़ा है।" फौजी उसने भैंस ने लेके जोहड़ पहुंच गया। जोहड़ पै जा देख्या, झोटा कान्ना तै ही जोहड़ में डूब रहा और नाक नाक ऊपर काढ रहा। ये फौजी बोला, "अर्र, अर्र।" झोटा नहीं लिकड़ा बाहर। इतने फौजी ने काढ लिया, तेरे भाई जोहड़ कूद गया लाठी लेके। जा मारी नासा लाठी। बोला, "बहन चोद, भैंस ने नए दूध कर ना कर, वो तेरी मर्जी, पर अर्र पै तन्ने एक्शन लेना चाहिए था।" एक भाई, याणी उम्र में एक भाई के माँ बाप गुजर गए। गांव वाला ने कट्ठे होके भाई का ब्याह करा दिया। ब्याह होए पीछे कुछ दिन गुजरे, तो एक भाई बोला, "भाई भोलू।" "हाँ जी।" "अक छात पर जो बराबर में थारे कुतिया आके बैठे हैं, वा पाछले जन्म में तेरी माँ थी, भाई उसकी सेवा पाणी करा कर।" बोला, "अच्छा?" बोला, "हाँ।" तो भाई, और डेली उसते लस्सी, दूध, रोटी, खूब खाओ, सेवा पाणी करा तड़के तड़के। ते दिन गुजरते गए, एक टाइम इन कुत्ते कुतिया की सीजन आ रहे मिलन का। तो एक दिन उसके लाठे में कुत्ता आ गया छात पे, और उन्ने काम बांध दिया उसका, न्यू हो गए दोनों। तो भाई भोलू लाग्या नहाण, न्यू लगता, "मैं तो नहाऊं, मन्ने वार हुए थोड़ी, तू जाके माँ ने रोटी दे आ।" बहू ने घाली रोटी, जा देख्या प्रोग्राम फिट, और देख के उल्टी भाज ली। घर आके न्यू बोली, "अक जी, नहा के आप रोटी दे आइयो।" बोला, "के बात?" बोला, "आज बाबू भी गेल आ रहा है।" एक भाई ने वार हो थी, इंटरव्यू देने जाना था, आगे गांव स्टैंड पर खड़ा हो गया। थोड़ी आने पीछे एक बस आई और उस पर लिख रख्या, "केवल गंजे ही यात्रा कर सकते हैं।" भाई ने पर डर, भाई हिम्मत मारे भीतर बड़ गया। बड़े पीछे देख्या, चौगरदे लखा गए सारे गंजे। ये भाई ने दिमाग ला, भाई जो उतर गया तो इंटरव्यू जांदा रहूंगा, ना उतरा तो काम चल जाएगा। ये भाई ने ला के दिमाग, काढ के पैंट, ऊपर चूतर तले सिर कर लिया। ये कंडक्टर आया टिकट काटता, आगे बोला, "भाई टिकट।" तले चुपचाप बस का ऊपर दी ले भाई। कंडक्टर ने काटी टिकट, लखा उसी चूतरा पे, फेर के उसी चूतरा बात, बोला, "बहन चोद गंजा तो हो रहा है, पर बीच की मांग पड़नी भी नहीं छोड़ी।" एक बार एक भाई दिन रात दारू पींदा और दारू पी के पड़ोसियां नै गाल देंदा। आती जाता नै गाल देंदा, घरक्यां नै गाल देंदा, मारा पीटी करता, और उसके डर तै रिश्तेदार आने जाने बंद हो रहे। एक दिन ठेका बंद था, गया लेण, नहीं मिली दारू, तो उल्टा ला रहा था, तो रास्ते में एक ताऊ टाकर गया। न्यू बोला, "छोरी चोद के तू लियो है, पियो है दो घूंट, सारे कुणबे नै गाल दे जा, पड़ोसियां नै गाल दे जा है, के फायदा काढ रहा है?" बोला, "ताऊ, आज नहीं पी रहा हूं कत्ती भी।" बोला, "वो तो बात सही है, पर फायदा के काढ रहा है?" बोला, "फिर तू बता दे।" बोला, "रे कसाई, जेब तै पीसे लावै, शरीर में कमजोरी आवे, अर दुनिया की नजरां में भूंडा बाजे। मैं फिर के करूं? ना तू न्यू करी, दारू छोड़ दे, भला हो जाएगा। बोला, ताऊ आज से दारू बंद। कह के घर आ गया। इब घर आके करके सारी बोतल कट्ठी, कट्टे में घालण लग गया। इब पहली बोतल ठाई, बोला, मेरी ससुरी, तूने मेरे घर का नाश कर दिया, चल तू, कट्टे में गेर दी। फिर दूसरी ठाई, बोला, भैण चो, तने मेरी बहू भजा दी, चल कट्टे में। तीसरी ठाई, बोला, तने मेरी सारी जमीन बकवा दी, चल कट्टे में। चौथी बोतल भरी पागी, बोला, तेरी कोई गलती नहीं, तू मेरी काख में रो। एक बै दो दोस्त आपस में बतलाण लग रहे। पहला बोला, भाई, मन्ने एक बात बता, जब भी कोई कुत्ता किसी गली में बड़ जा है, तब भाज का दूसरा कुत्ता और उसके चूतर सूंघेगा, यू के कारण है? बोला, भाई, बात न्यू है, आज तै 50,000 साल पहले सारे कुत्ते इकट्ठे होकर नहाण चाल पड़े एक नहर में, और नहर कंठारा जाके सबने अपने चूतर तार के एक जगह धर दिए और नहर में बड़ गई। बड़े पाछे को कलकी मार रहा, को कड़ मसला, को गोता मार रहा, को हंसला रहा, को गाल ला रहा, जी ले रहे सारे। ये शोर शराबे देख के बड़ा मगरमच्छ नहर में आ गया और उस मगरमच्छ ने देख के सारे भाज लिए। जिसका जिसका चूतर फंसा, वो लेके सारे फाड़ी। और उस दिन तै या टोह पड़ गई। अगर कोई कुत्ता किसी गली में जाएगा, भाज का पहला वो कुत्ता उसके चूतर सूंघेगा, कदे वो मेरे ले रहा हो। एक बै गांव में पेलू पहलवान था, कसूता लंबा ठाडा, पर कति कसूत काला। और उसकी बहू का नाम था कालो। और छह बालक, वो भी कति कसूत काले। पेलू की बहू रानी के घरां झाड़ू पोछा करण जा रही थी। एक दिन राजा बोला रानी तै, अक रानी, जी महाराज, मैं शिकार खेलण जाऊं और महीने के बजाय 2 महीने भी लाग सके हैं, अपना ध्यान रखिए। बोले, ठीक है महाराज, कह के चला गया। इब कालो रानी के घरां गई, जिसी बर्तनां करण लागी जाण। रानी बोली, ए कालो। हाँ महारानी जी। उरे नै आ बेबे, मन्ने तेरे कुछ बात पूछनी है। कालो गई, जी बताओ। बोली, ए कै बालक सैं? जी, छह बालक सैं। किसा रंग है? अरे, कति कसूते काले हैं। बोली, आए बेबे, फिर यो के चक्कर है? बोली, बेबे, के बताऊं, मेरा पेलू है ना जो धुआं ठा दे गेर के, इस सब ने मेरे काले बालक हो। बोली, अच्छा है। तो रानी बोली, न्यू करिए, सांझ ने अपने पेलू ने मेरे घरां भेज दिए, मैं देखूं किसा धुआं ठावै है। कालो बोली, ठीक है महारानी जी। इब सांझ होई, पेलू आया हार थक के, अर जिसा कमरे में लाग्या बड़न। कालो बोली, अक जी, आपने वा रानी बुलावै थी, आज तो आपका उड़ै न्यूंदा है। पेलू बोला, अच्छा। सीधा रानी धोरै चला गया। इब रानी ने के करा, जांदे अच्छा बढ़िया पानी दे दिया, सेंट वेंट मारा, फूल फाला मार दिया, अच्छा फ्रेश हो गए, खाण लग गया शाही खाना, और सोने के लिए मखमली गद्दे दे दिए, उनमें पड़ते किसे नै नींद आगी। अर तड़के उठ कर चाल पड़े। अगले दिन फिर कालो आई रानी धोरै। इब रानी बोली, आए, तू तो न्यू कह थी अक धुम्मा ठा दे है, उन्ने तो कुछ ना करो, तो पड़ते ए सो गया। बोली, जी, आपने सेवा पानी ज्यादा कर दी होगी। बोली, हाँ, सेवा पानी तो खूब कर दी, और नहीं करनी थी। तो फिर? अक बूर की रोटी देनी थी, घुट्टन नै पानी देना था, और खटमल की खाज देनी थी, और फिर देख किसा धुम्मा ठावै है। तो रानी बोली, ठीक सै बेबे। आज फिर भेज दी उसने। शाम को फिर पेलू आया, फिर कालो बोली, जी, आपने रानी आज फिर बुलावै थी। फिर सीधा हो लिया, जाके रानी धोरै खड़ा हो गया। फिर रानी बोली, वा खाट पर बैठ जा। वो खाट बैठे, खटमलां की खाज दे दी, बूर की रोटी दे दी, घुट्टन नै पानी दे दिया, पी के लेट गया। ऑर्डर जमा नहीं सकता, क्यों रानी घर आ जा रहा, लेट गया। ये 10-12 बजे ही धक्का पड़ा एकदम। बोले, "हाय कालो, हाय कालो।" इब राणी जा बोली, "जी, कालो तो कोई ना, पकड़ के हाथ ना तू तो सै, तले गेर ली।" करड़ा हो बैठ गया। इब राणी मारा रुके, "हाय राणी मरगी, हाय राणी मरगी, हाय राणी मरगी।" ये बांदी सुना दी, बांदी भाज गई। बांदी ने देखा भी तो हो, इन्हें तो मारेगा, काट के लत्ते वापस के आगे पड़ गई। एक कसाई ने उसके तो काट गए, बांदी सूट दिया। बांदी रुके मारे, "हाय राणी मरगी, हाय राणी मरगी।" इब राणी ने सोचा, "तेरी बेबे दे दी ना, मारेगा तो।" भारी पड़ोसिया करड़ा कोई ले, वो उसके आगे डाल दिया। खागड़ ने उसके तो काट, उस काट लिया तो सोई दिया, ये कटरा लड़ा हुआ है। इब राणी बांदी बूढ़ी दिया देखे, ये अपना काट के पेलू काम, काट के काम, और अपने जो हमने एक बराबर पत्थर पड़ा, उसको लग गया पूछण। दोनों देखा, बांदी बोली, "महारानी जी, हाँ, अगर राणी गोडी, बांदी गोडी, गोड्या में ऐसा आया, बादले बाजा जांदा होता है, नाटका फिर पनाया।" अच्छी। एक बार एक शराबी मेडिकल में चला गया टेस्ट करान। टेस्ट करा के एक्सरा जब डॉक्टर देखा, डॉक्टर बोला, "देख के भाई, तेरे गुर्दे में पथरी है।" परेशान होकर आ गया और टेंशन में बैठ गया। घरवाली बोली, "ए, नू क्यों को टेंशन में बैठा है?" नू बोला, "गुर्दे में पथरी है।" घरवाली बोली, "हाँ, गुर्दे में पथरी आ रहा है।" छोटा नू बोला, "और तू तो राम आ रहा है।" एक बार दो दोस्त, उन्हें कसूत चालू, वो उस तै बढ़कर, वो उस तै बढ़कर। एक बोला, "चल शहर में चलेंगे।" दूसरा ने बोला, "भाई, 1 मिनट में ही लत्ते बदल के आया।" घरां गया, काढ़ के सारे रुपये पहले धर दिए और बदल के लत्ते ये ले दिया। बस में चढ़ गए, चढ़े पीछे कंडक्टर है, "हाँ भाई, टिकट।" वो आया, बोला, "भाई, मेरे धोरै तो पीसे कोई ना, मैं तो घरां भूल आया।" दूसरा बोला, "कोई बात ना, ले मैं दे दूंगा, आते आगे देख लिए।" बस ठीक सै, टिकट ले ली, जाके बाजार में चले गए। बाजार में जाके सामान खरीदा था। एक बोला, "भाई, मन्ने थोड़ी बहुत वार हो सके है, मैं ट्रैक्टर लेके आऊंगा, और तू नू करिए, 2 किलो गुलाब जामुन ले जा और घरां बालकां दे दिए।" मैं ठीक सै, 2 किलो गुलाब जामुन तुलवा ली और उन्हें गिण ली खागड़ ने। बोला, "देख रे, जै एक भी घटगी तो नाश हो जाएगा।" बोला, "ठीक सै भाई, नहीं घटेगी।" ये भी लेकर लग गया चालने। बोला, "ले, 100 रुपये और ले जा, किराए में टाइम पे चला जाइए।" चाल पड़े लेके पैदल, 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 पैदल। शहर तै बाहर आके 100 रुपये की दारू पी गया। अरे पैदल, पैदल हो गया गांव के ना। 5-4 किलोमीटर दूर आके उन्हें लागी भूख। यो लखाओ गुलाब जामुन के ना, तो भाई ना खा तो घट जाएंगी, और ना खाया तो तू मर जाएगा। इन लाया कसाई ने दिमाग भाई, के करया था? ले गए थैली, नलके धोरै चला गया, चढ़ चढ़ सारा रस पी गया गुलाब जामुन का, और ऊपर नलके में तो पानी भर के चाल पड़ा। जांदे जांदे उस तै पहले वो दूसरा भाई था, घर आ लिया, और वो पैदल पैदल जा बोले, "रे रामकिशन।" बोला, "हाँ भाई।" बोला, "यार, तू ही कहाँ है?" बोला, "हाँ, कुछ काम हो गया था।" बोला, "ले भाई, अपनी गुलाब जामुन।" बोला, "डट जा भाई, गिणूंगा।" देखा, पूरी 35 गुलाब जामुन। लग गया खाण। बोला, "रे, यू के? ना के है? पूरी ना हो तो बता।" "ला, पूरी तो है 35 सै, पर मीठी तो कोई ना।" "ला, मन्ने के बेरा, दुकान वाले पूछ जा के या के है।"